बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम मेदन सिरातुल मुस्तकीम। सोचां पियो तव्हां सां कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं शेयर कयां, कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं ॿुधायां या का अहिड़ी ॻाल्हि कजे जेका तव्हांजे लाइ बि फ़ाइदेमंद हुजे ऐं मुंहिंजे लाइ बि उहा बाइसे फ़ख्रु थिए। तव्हांखे ख़बर आहे त इंसान जॾहिं बि कंहिं शइ खां फरारियत हासिलु कंदो आहे, परहेज़ थींदो आहे या किन रिश्तनि खां, किन नातनि खां या किन मसइलनि खां माण्हू दूर भॼण जी कोशिशि कंदो आहे, परे वञण जी कोशिशि कंदो आहे, त उनजो असरु छा निकिरंदो आहे? हक़ीक़त छा हूंदी आहे त उहो माण्हू अॻ में बि कंहिं माज़ीअ में या गुज़िरियल वक़्त में या हुनजे तजुर्बे में उहा शइ गुज़री ईंदी आहे त जेकॾहिं हू उन्हनि माण्हुनि सां न मिलंदो या उन्हनि माण्हुनि खां परे थींदो जेके हमेशह तनक़ीद, टोक, ठठोल या दड़का ॾींदा आहिनि, त पोइ उनखे सुकून मिलंदो आहे। पर असांजो ज़ाविया नज़र, असांजी जेका परख हूंदी आहे, असांजी जेका मयार हूंदो आहे, उहो हमेशह तब्दील थींदो रहंदो आहे। असां ॿियनि जे लाइ त जल्दी में कमेंट्स ॾींदा आहियूं, ॿियनि जे लाइ जल्दीअ में ईअं चवंदा आहियूं त हिन खे हीअ शइ हुजणु घुरिजे या हिन जे लाइ हीअ शइ बहितरीनु आहे, पर जॾहिं उहा शइ असांजे मथां ख़ुदि ते ईंदी आहे त असां हुन मां हमेशह हिकु सुठा वकील थी पंहिंजा दलील ॾींदा आहियूं, पंहिंजूं ॻाल्हियूं ॿुधाईंदा आहियूं या चवंदा आहियूं त इहो वक़्तु ऐं हालात जो फेरो हुयो, तंहिंजे करे असां खां ग़लती थी आहे। हिकु शइ थींदी आहे सेल्फ रेस्पेक्ट, जेका हर माण्हू जी हिकु जेतिरी हूंदी आहे। पोइ के हुनखे रियलाइज़ कंदा आहिनि, महसूसु कंदा आहिनि, सम्झंदा आहिनि, ऐं के वरी हुन ॻाल्हि खे सम्झंदा ई कोन्हनि खे। जॾहिं को बि माण्हू तव्हां ॾिसो तव्हांजी ज़िंदगीअ में हुजे जेको पाण खां वधीक ताक़तवर या उहिदे में जेको वधीक आहे उनजी हेठाई करे, ऐं पाण खां घटि जेको बि माण्हू आहे उन ते ज़्यादती करे, ज़ुल्म करे, सख़्तीअ सां ॻाल्हाए या उन सां उनजो लहजो मटिजी वञे त यकीन ॼाणो त उहो माण्हू अंदरूं तौर ते ख़ाली आहे, ढिढड़ो आहे या हू दिलेर न आहे। पर मूं त अहिड़ा माण्हू बि ॾिठा आहिनि जेके हमेशह कंहिं न कंहिं क्रोध में, कंहिं न कंहिं नफ़रत में, कंहिं न कंहिं ख़राब ॻाल्हि में वकोड़ियल हूंदा आहिनि, ऐं जॾहिं उन्हनि खे हिदायत कई वेंदी आहे त उहे उन हिदायत वठण खां इनकार करे छॾींदा आहिनि। ज़िंदगीअ में पंहिंजी सेल्फ रेस्पेक्ट जे हवाले सां पंहिंजो क़दुरु कयो, पंहिंजी वैल्यू ॻोल्हियो, पाण खे इज़त ॾियो। जॾहिं तव्हां पाण खे इज़त ॾियणु शुरू कंदा आहियो त मुआशिरो, दुनिया या उहे माण्हू तव्हांजा दोस्त, मिट माइट या जेके बि तव्हां सां कारोबारी हवाले सां या नौकिरीअ जे हवाले सां वाबस्ता माण्हू हूंदा आहिनि, उहे तव्हांजी इज़त कंदा आहिनि, तव्हांखे मान ॾींदा आहिनि, ऐं उहे इन सम्झंदा आहिनि त तव्हां में का मणिया आहे, तव्हां में को मोती आहे, तव्हां में को खज़ानो आहे जेको शायदि हुननि वटि न आहे। उन खज़ाने खे तलाश कयो, उन खज़ाने खे ॻोल्हियो, ऐं पंहिंजो जेको बि तव्हांखे इल्मु आहे, शऊर आहे, सोच आहे या जेका बि तव्हांजो वीचार आहे उहो वंडियो, उहो शेयर कयो, ऐं उन खे कंहिं न कंहिं हवाले सां इस्तेमाल में आणियो त जीअं तव्हांजी ज़िंदगी आसान थी सघे। ज़िंदगी आसान करण जा केतिरा ई तरीक़ा हूंदा आहिनि, पर असां शयुनि में ॻोल्हींदा आहियूं, हक़ीक़त में उहे शयुनि में न, पर सोचनि ऐं अहसास में ॿधियल हूंदा आहिनि। कॾहिं कॾहिं तव्हां ॾिठो आहे नंढड़ा ॿार हमेशह मुस्कुराईंदा आहिनि, छा उन्हनि खे मसइला न हूंदा आहिनि? बिल्कुलु हुननि खे न हूंदा आहिनि, छो जो हू हुननि खे मसइलो सम्झंदा ई कोन्हनि के। हू शयुनि खे पंहिंजे ज़हन ते, सोच ते या पंहिंजी कंहिं बि ॻाल्हि ते हावी न करणु ॾींदा आहिनि, या उहो अञा जो मसइलो न आहिनि बणाईंदा, तंहिंजे करे ख़ुशि रहंदा आहिनि। ख़ुशि रहणु सिखो, ज़िंदगी गुज़ारणु सिखो, त हीअ दुनिया ॾाढी मज़ेदार, वणंदड़ ऐं प्यारी आहे। तव्हांखे हर उहा ख़ुशी मिली वेंदी जेका तव्हां चाहियो था। अलाह साईं असां सभिनी खे सिधो रस्तो ॾेखारे ऐं सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।